السلام عليڪم ناظرين، ڇا حال آ توهان سڀني جو؟ ٺيڪ آهيو، خوش آهيو، خيريت سان آهيو؟ مان اميد ٿي ڪيان توهان سڀئي ٺيڪ هوندا، خير ۽ خيريت سان هوندا. ڪيفي سنڌ ۾ مان توهان کي ڪيان ٿي ڀلي ڪار ۽ مون سان گڏ آهي شيف. مهرين آپ ڪي لئي ايڪ نئي ايپيسوڊ ڪي ساٿ آپ ڪي خدمت مين حاضر هين اور اميد ڪرتي هين آپ لوگ سب خيريت سي هونگي، خوش باش هونگي اور اپنا سنڊي انجوائي ڪر رهي هونگي اور آپ ڪي سنڊي ڪو اور زياده مزيدار بناني ڪي لئي هم آپ ڪي لئي مزي مزي ڪي ڊشز لائي هين جو ڪي آپ اپني گهر والون ڪي ساٿ اڪيلي ڀي هون تو انجوائي ڪر سڪتي هين. مهرين سب سي پهلي بتائي مين ڪيسي لگ رهي هون يه ديکين. ڏاڍو سٺو لڳي ٿي اهو. ناظرين توهان به ٻڌايو ته منهنجو هي ڊريس ڪيئن ٿو لڳي هي مان بلوچي ڊريس ويئر ڪيو آهي ماشاءالله سان مونکي ته ڏاڍو سٺو لڳو مان مهرين کي چيو مهرين پائي مهرين چيو ته مان نيڪسٽ هفتي ۾ پائيندم. مهرين تهان ڇو نه پاتو ڊريس. مجھي لا ڪي the مجھي پتا نهي ڪهان مين ضرور انشاء الله نيڪسٽ سنڊي ڪو آپ ڪو لا ڪر دونگي ٺيڪ هي ٺيڪ هي ٺيڪ هي اڇا جي ڪيا بنا رهي هين آپ. آج هم بنا رهي هين ڪڙهائي ليڪن يي ڪڙهائي گوشت ڪي نهي هي سبزيون ڪي ڪڙهائي هي اور جو لوگ سبزي سي دل چراتي هين جب وو يي ريسيپي ڪي ٽرائي ڪرين گي کائين گي تو ان ڪو مزا آ جائي گا اور اس ڪي ساٿ هم ايڪ ڦلو اور سبزيون ڪي نهايت هي مفيد اور فائدي مند ڊرنڪ بنائين گي جي. زبردست تو شروع ڪرتي هين. چلين شروع ڪرتي هين سب سي پهلي مين آپ ڪو ٿوڙي سي اس ڪي اجزا بتا ديتي هون ڪي هماري پاس اجزا ڪيا ڪيا هين تو ڪڙهائي ڪي ليي هم ني اڇا سبزيان آپ اس مين اپني من پسند لي سڪتي هين جو مجهي پسند ٿي اور جو مجهي صحيح لگي وو مين ني لي لي هين آپ اس مين اور ڀي سبزيان اپني مرضي سي شامل ڪر سڪتي هين مين ني يهان پي لي هين تقريبن 2 عدد گاجرين ايڪ عدد ميري پاس يهان پي شملا مرچ هي ايڪ سي ڊيڙ عدد شملا مرچ هي 2 عدد آلو هين ايڪ چوپ پياز هي اور ايڪ چوپ هم ني ڪيوبز مين ڪاٽي هي يي اور يي ٺيڪ هي شملا مرچ اور اس ڪو هم ني ڪيوبز مين ڪاٽ ليا هي اور گاجر 2 عدد هين هماري پاس اس ڪي ساٿ 3 سي 4 هري مرچين ڪچ مٺي ڀر ڌنيا هي اور هماري پاس اڇا مسالو مين هماري پاس تقريبن جائي گا نمڪ حسب ضرورت اور زيرا هماري پاس جائي گا 2 چائي ڪي چمچي پودينا هماري پاس ڌنيا هماري پاس جائي گا 2 چائي ڪي چمچي اور ڪالي مرچ هم ني ڪوٽي هوئي لي هي آپ چاهين تو ثابت لي لين اس ڪي ساٿ ايڪ چائي ڪا چمچا هماري پاس هي لهسن اور ادرڪ گهي هي لال مرچ پاؤڊر هي حسب ضرورت نمڪ حسب ضرورت ٺيڪ هي. اڇا جي. سب سي پهلي هم اپني جو همين ڀونني والي مصالحي هين. سبزيون توهان پنهنجي مرضي سان به وجهي سگهو ٿا جيڪي توهان کي سبزيون پسند آهن يا جيڪي توهان کي سٺيون ٿيون لڳن توهان اهي سبزيون پنهنجي پسند سان به وجهي سگهو ٿا. مين ني جب بهي اپني ريسيپيز بنائي هين اس مين مين پريفر ڪرتي هون ڪي مصالحا جو هين هم فريش فريش يوز ڪرين تاڪه اس ڪا مزا بهت هي اڇا آتا هي ذائقه اتنا لذيذ هوتا هي اور اس ڪي خوشبو اتني اڇي هوتي هي ڪي آپ حيران هو جاتي هين جب آپ بنا رهي هوتي هين مزا اس ڪا بهت اڇا آتا هي. بلڪل ٽيسٽ اڃا ان جو وڌيڪ ٿي ويندو آهي. سبزيون پنهنجي پسند سان به توهان وجهي سگهو ٿا ۽ نوٽ ڪجو مهرين جيڪي به شيون توهان کي ٻڌايون آهن. ايون جو لهسن ادرڪ آپ اڪثر پيس ڪي رک ديتي هين آپ يقين ڪرين جب هم اس مين اپني کانو مين ڊالتي هين وو اس ڪا ڪوئي ذائقه نهي آتا ليڪن جب هم فريش پسا هوا لهسن اور ادرڪ استعمال ڪرتي هين تو اس ڪا کاني ڪا ذائقه بلڪل بدل جاتا هي. اڇا يهان پي مين تقريبن. ثابت ڌاڻا. ها ايڪ چائي ڪا چمچا هي تو مين ني يه بڙا ميري پاس ٿا مين ني اس مين ڊال ديا هي. صحيح هڪ چمچو. اور زيرا يه دو دو چائي ڪي چمچا هي تو آپ ڪا يه تقريبن سمجهي يه دو هي هو گيا اب مين اس ڪو اڇي طرح سي ڀون لون گي مجهي وو the دين گري والا نهين بيٽا يه والا. ڳالهه ته ساڳي آهي بس هي ٿورو چمچو وڏو ۽ چمچو ننڍو. يه ميلٽ هو جاتا هي يه هيٽ ريزسٽنٽ نهين هي. يه آپ ڏسو ٿورو صرف فرق آهي يه جو آپ بول ۾ هوتا هي نا يه مڪس ڪرني ڪي ليي ايسي. اڇا سمجهي اور يه پڪاني ڪي ليي. ها حالانڪه ڏسو پلاسٽڪ ته ٻئي آهي پر ماشاءالله سان هن پلاسٽڪ سان هي سڙي نٿو چمچ ۽ هو سڙي ٿو وڃي. صحيح آ. اڇا سبزيون ائين هوندو آ ته اسان جي گهر ۾ هفتي جون سبزيون اينديون آهن يا روز جون اينديون آهن ته ڪجهه ڪجهه ٿوريون ٿوريون سبزيون بچي وينديون آهن اهي ٿوريون ٿوريون سبزيون توهان گڏ ڪري صاف سٿرو ڪري ته مڪس ويجيٽيبل توهان ٺاهي سگهو ٿا ته ان سان اهو آ ته جنهن کي جيڪا سبزي وڻي اهي سڀ سبزيون هڪ ريسيپي ۾ موجود هونديون ته اهي پنهنجي حساب سان توهان کائي سگهو ٿا. اڇا ديکين اب يي بلڪل ڀن گيا هي اس ڪو هم جلدي سي ٿورا سا اس ڪو ٺنڊا ڪرين گي ڦر هم اس ڪو گرائنڊ ڪر لين گي. اڇا. ڦر هم آ جاتي هين اپني. कढ़ाई की तरफ। ज्यादा तेज आंच नहीं रखें, सही है, नॉर्मल रखनी। अब हम इसमें बाज़ लोग ज़्यादा पसंद करते हैं, मैं थोड़ा कम यूज़ करती हूँ। आप चाहें तो बहुत ज़्यादा भी डाल सकते हैं, कम भी डाल सकते हैं, लेकिन बहुत तैरता हुआ नहीं होना चाहिए घी। हाँ, छो त घी हुजे या तेल हुजे, हिनन सां तव्हांजी सेहत थोड़ी वधंदी, हल्का सा नजर आए। मैंने यहाँ पे 3 खाने के चमचे घी डाला है। बस ज़रूरत जेतिरियूं इस्तेमालु कयो, घणो सिहत जे लाइ ठीकु कोन्हे ऑयल। कुझु वरी माण्हू ईअं पचाईंदा आहिनि, महरीन जो कढ़ाई हुजे या कुझु बि हुजे न, ऑयल ईअं अलॻि सां निकिरी ईंदो आहे। हाँ, अलग से निकला हुआ होता है, वो अच्छा भी नहीं लगता है। अच्छा, अब मैं आपको सबसे पहले मैं इसमें एक काम करूंगी कि ये मेरे पास जो मेरी प्याज है, ठीक है आसमा, इसको हल्का सा स्टर करूंगी। अच्छा, बिल्कुल हल्की आंच पे पकाना है। बिल्कुल हल्की आंच पे पकाऊंगी इसको। अच्छा, और मुझे ना आप एक पहले से प्याला निकाल के दे दें या कोई प्लेट निकाल के दे दें, ताकि मैं उसको, ये हमारी है ना छन्नी, इसको दे दें ताकि मैं इसको निकाल के रख दूं इसमें। अच्छा जी, ये वठो तव्हांजी छाणी। और इसके साथ मैं शिमला मिर्च भी डालूंगी। शिमला मिर्च सेम उअं ई कटियल आहे जीअं बसर कटियल आहे। ये कौन सी कटिंग है, मैं हमेशा भूल जाती हूँ। ये क्यूब्स में मैंने काट ली है। ओके, क्यूब्स कटिंग। अच्छा, शिमला मिर्च को और हरी मिर्च को 3 मिनट से, शिमला मिर्च को और प्याज को 3 मिनट से ज़्यादा बिल्कुल भी नहीं पकाएं, क्योंकि इसकी रंगत और इसकी जो ग़िज़ाइयत है वो ख़त्म हो जाती है। अच्छा, तो आपने इसको बिल्कुल थोड़ा सा वो करना है, हल्की आंच पे पकाना है। बिल्कुल हल्की आंच पे पकाना है। ओके, अच्छा, इनको हम निकालेंगे? जी, अभी हम इसको निकालेंगे और फिर हम इसका बाकी का जो प्रोसीजर है, अच्छा, वो हम इस्तेमाल करेंगे। अच्छा, सब्जियूं आलू आहे, गजर आहे, बसर आहे, शिमला मिर्च आहे। तव्हां पंहिंजी मर्ज़ी सां जेके तव्हांखे शयूं वणनि थियूं उहे ठाहे सघो था। अच्छा, इसके अलावा हम क्या बना रहे हैं? और आज हम बना रहे हैं बहुत अच्छी ड्रिंक, जो कि जिन लोगों को स्किन का और जो प्रॉब्लम होता है और वो कहते हैं कि हमें एनर्जी नहीं फील होती, तो ये उनके लिए है। ये आपके जिस्म में नहीं, जिस्म में जो भी चीज़ है ना, जैसे दाने वाने फेस पे निकल आते हैं और आपकी हेल्थ अच्छी नहीं रहती, तरह तरह के मसले होते हैं, तो आप ये वाली ड्रिंक बनाएं, पिएं, इसको इस्तेमाल करें और फिर आप फ़र्क देखें कि कितना फ़र्क है आपकी तबीयत में। अच्छा, इसको ग्राइंड कर दूं मैं? हाँ, कर दें, बिल्कुल कर दें, ठंडा हो गया तो सही आहे। थधो थी वियो आहे, बसि माण्हू गॾु गॾु कमु कंदो हले न। अच्छा, हे जेके सुका धाणा हुया ऐं जीरो हल्को असां सेकियो हुओसीं, उनखे असां हाणे पीसियूं था। सही आहे जी, हे थी वियो धाणा ऐं बिल्कुल पीसना है या थोड़ा थोड़ा बारीक? नहीं, पीस दें। मेरा ख्याल हो गया। हो गया? डरा दिया मुझे। अच्छा, कोई बात नहीं, होता है। अच्छा, मुझे बोलने भी नहीं आ रहा। बड़े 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 शहरों में अच्छा काम भी वो करने जो आता नहीं है। अच्छा, जादू ये ऐसे खुल जाता है, कुछ नहीं हुआ इसमें, कुछ भी नहीं करना है इसको, जरा थोड़ा सा सही तरीके से खोलना, उल्टी जगह से नहीं खोलना। अच्छा जी, हम डाल रहे हैं थोड़ा सा जीरा। वो फिल्मों में दिखाते ना, एक चुलबुली से हीरोइन होती है जो हर जगह जगह के धमाके करती है। आसमा मेरे किचन में धमाके करती है कसम से। अच्छा, यहाँ मेरा काम यही है, धमाके करना। यहाँ पे मैं यार मुझे कुछ नहीं पता होता इन चीज़ों का ना, मैं नहीं जानती क्या करते हैं कैसे करते हैं, मुझे नहीं पता होता। बाकी सब पता है कैसे करना है? हाँ हाँ, बातें कैसे करनी है। महरीन तू अज मुझे खिलेगी। ऑडियंस समझ गई। यार मुझे काम नहीं ज्यादा करना आता, मुझे नहीं पता होता चीजों का। अरे चलो कोई बात नहीं, इंसान अपनी गलतियों से ही सीखता है। हाँ, लेकिन देखिए मैं बड़े अच्छी उस्ताद हूँ। हाँ। मैं गुस्सा नहीं करती, मैं बड़े हंस हंस के thank you so much, thank you so much. और मैं कहती हूँ कि कोई नहीं, आसमा ने आज एक चीज तोड़ी है, कल दूसरी चीज तोड़ देगी, कोई मसला नहीं। ऐसा नहीं हो सकता कि तीसरी चीज नहीं तोड़ेगी। भाई देखिए, बंदा चीज तोड़े, बर्तन तोड़े, किसी का दिल नहीं तोड़े। हाँ, कुछ लोगों का तोड़ना पड़ता है। क्यों? जैसे कि वो डिजर्व करते हैं। Okay good. हाँ, अहिड़नि माण्हुनि जो दिलि तव्हांखे टोड़णु खपे जेको ॿिए जो दिलि टोड़नि था या ॿिए जी इज़त नथा कनि, त हुनजो धमाके सां दिलि टोड़े छॾियो ऐं अहिड़े तरीक़े सां जीअं हुनखे ख़बर पए। महरीन, बिल्कुलु इहो महरीन जो चवणु आहे। सो बहरहाल ॻाल्हियूं बि थींदियूं रहंदियूं ऐं असांजो प्रोग्राम बि जारी आहे। माशाअल्लाह सां असांजी रेसिपी जेका आहे अध ताईं त पहुती आहे, बाक़ी बची आहे थोरी थोरी आहे, थोरी टफ, पर इहो आहे त महरीन तव्हांखे पहिरियां ॿुधाए छॾींदी आहे, तव्हां इहे सभु शयूं नोट कनि। टफ न आहे, ईज़ी आहे। सोलो आहे। सोलो आहे। छा पचाइण सोलो आहे? क्या पकाना? पकाना यार ये मेरी बातों में मुझे फंसा रही है, देखो। मैं एंजॉय कर रही हूँ, टाइम पूरा कर रही हूँ, प्याज थोड़ी वो हो जाए। अच्छा, यहाँ पे हम जाएंगे आलू। आलू जी, आलू और गाजर, ठीक है। अच्छा, ये गाजर और आलू ये थोड़े सख्त सख्त होते हैं ना। जो सब्जियां नरम होती हैं मैं वो पहले कर ली है। और अच्छा, आलू तकरीबन ना काले हो जाते हैं अगर पानी में इनको भिगो के नहीं रखे ना, खराब हो जाते हैं। लेकिन महरीन का आलू पानी नहीं मांगता। महरीन ने क्या खुद के पेड़ लगाए हुए हैं? मैंने इतनी देर पहले काट के रखे थे, काले नहीं हुए। इसमें एक्चुअली फाइबर कम होगा इसलिए, क्योंकि आज महरीन ॾाढा चर्चा थी करे मूंसां। महरीन आज मुझे बड़ा चिढ़ा रही है, देखो। देखें, आलू बाज जो सब्जियां होती हैं वो काली हो जाती है, उसमें फाइबर कंटेंट ज़्यादा होता है, तो उसको जब आप धोते हैं या कुछ करते हैं तो जैसे सेब होता है, सेब को आप जैसे ही काटते हैं वो फौरन काला हो जाता है। बैंगन है, ये इसको सब्जियां ऐसी होती हैं तो इनको पानी की जरूरत। अच्छा, इनमें हम पानी वगैरह नहीं डालेंगे? लेकिन मैंने इस आलू के साथ ये किया था, इसके साथ मैंने किया क्या था अब मैं बताती हूँ। काला कौन सा जुल्म किया था कि मैंने इसको छील के इसको धुलवा के रख दिया था, ठीक है, इसलिए काला नहीं है। अच्छा, सही है। काले रंग दा होवे या भूरे रंग दा होवे, काले रंग दा। अच्छा, अब इसको हम थोड़ा सा तेज आंच करते हैं और इसमें मैं थोड़ा सा गाल गाल गाना याद ईंदा और ऐड कर रही हूँ। असां घी विधोसीं थोरो वधीक। इसे क्या काटती हो, सब्जियां या किसी बंदे बंदे को काटती हो? इतनी बड़ी छुरी लेके रखी है या पूरा चिकन लेके आती हो घर में? यार, मैं कढ़ाई बना रही हूँ, प्लीज कढ़ाई बना रही हूँ, मैं भूल जाऊंगी। ॾिस त सही, छुरी केॾी वॾी रखी अथई। आहे बि ख़तरनाक छोकिरी, इन ते भरोसो बि तव्हां न कजो, ये कहिड़े वक़्तु बि छुरी छलाए सघेव थी। क्या मैंने कहा ये है लड़की, हाँ। मैंने कहा ये लड़की है भी खतरनाक, एतबार नहीं करना, ये कभी भी छुरी चला सकती है। हाँ। है ना, कटिंग बोर्ड पे। मैं आपको इतनी सारी रेसिपीज कैसे याद रहती हैं आपको? जैसे आपको गाने याद रहते हैं, बातें करना याद रहती है, इसी तरह मुझे रेसिपीज याद रहती हैं। हाँ। और आपको पता है मैं कोई भी एक रेसिपी देख लेती हूँ ना, बस मुझे नींद नहीं आती, मुझे पता है ये मुझे बनानी है। ओह जबरदस्त जबरदस्त। हाँ। ये तो अच्छी बात है यार। हाँ। ये तो अच्छी बात है। मैं कैसे कोई नई रेसिपी देखती हूँ या मुझे कोई आइडिया आता है तो मैं जब तक मैं वो बना नहीं लेती ना मुझे नींद नहीं आती। जबरदस्त। तो मैं वो वाला गाना गाती हूँ, मुझे नींद ना आए मुझे चैन ना आए, कोई जाए मेरी मदद करे और रेसिपी बनवाए। वाह, है ना। अच्छा, अब आते हैं, पीसा था ना जो मसाला। हाँ हाँ, वो इसी में ही है। हाँ, कहाँ है वो? इसी में अंदर ही है। मैंने नहीं निकाला। मुझे नहीं निकाला? ये मसाला बोलेगा मुझे क्यों निकाला? नहीं नहीं, ये कह रहा था मुझे निकालो निकालो, इस बंदी ने मार देना है मुझे। अच्छा ठीक है जी। अब हम इसमें हमारा जो धाना है, जीरो, धाणो और जीरो जो हमने भूना था वो हम ये सिंधी ॿोलीअ जी ईअं ठक ठक थी करे मारे थी सिंधीअ खे। पर हिन खां चवंदी आहियाँ ॻाल्हायो नाज़रीन, तव्हां सभु चवंदा हो त मेरीन खे चओ सिंधी ॻाल्हाए। मेरीन ट्राई बि कंदी आहे ऐं कॾहिं कॾहिं मेरीन ॻाल्हाईंदी बि आहे। लूणु, लूणु, हाँ लूणु, हस्बे ज़ाइका। ज़रूरत जेतिरो। हस्बे ज़रूरत जेतिरो। हा, सुकी थूम ऐं अदरक। सुकी थूम ऐं अदरक हस्बे ज़रूरत। ठीक है। और गाढ़ा मिर्च। ॻाढ़ा मिर्च। गाढ़ा मिर्च आधो चमचो। पूरो चमचो। पूरो चमचो। ठीक है। ओके, पूरो चमचो गाढ़ा मिर्च। सही है। ठीक आहे जी। कारो मिर्च। ओ, कारो मिर्च आधो। अधु चमचो। अध चमचो या पूरो चमचो, जितना दिल करे डाल दे। आपको मिर्च डाल दे, कढ़ाई में डाल दे आधो चमचो। ठीक है। देखिए अब इसका कलर कितना अच्छा सा आ गया, भुना भुना जैसे आता है। हाँ, जबरदस्त, वाकई जैसे कढ़ाई वाला लुक आ रहा है। हाँ देखा। हाँ, जबरदस्त जबरदस्त। बनने से पहले लग नहीं हो रहा होता कि ये कुछ बन जाएगा। हाँ। लेकिन जब बनता है तो ऐसा बनता है कि मजा आ जाता है। क्या बात है, जबरदस्त। अच्छा जी, त असांजी जेका सब्ज़ियुनि वारी कढ़ाई आहे उहा तयारु थिए पई, बल्कि तक़रीबन अधु असां करे छॾी आहे तयारु, बाक़ी बची आहे थोरी। त असांजे प्रोग्राम खे तव्हां ॾिसंदा रहो ऐं असांखे फीडबैक ॾियो ऐं असांखे ॿुधाईंदा कयो त असांजो प्रोग्राम तव्हांखे कीअं लॻंदो आहे। अच्छा, अब मैं डाल रही हूँ इसमें थोड़ा पानी। अच्छा, असां हिन में विधो आहे थोरो पाणी। पाणी विझण खां पोइ असां 5 मिंटनि जे लाइ कवर कंदासीं। 5 मिंट लाइ असां जेसीं ढक ॾेई रखूं था, हलूं था ब्रेक जी तरफ़, काॾे बि न वञिजो, अचूं था जल्दी वापसि। Welcome back नाज़रीन, भलीकार तव्हांखे कैफ़े सिंध में। उमेद थी कयां तव्हां काॾे न विया हूंदा, असांजे प्रोग्राम खे ॾिसी रहिया हूंदा। असां पाणी विझी करे कवर करे छॾियोसीं 5 मिंटनि लाइ, ब्रेक बि ओतिरी हुई। हाणे मैरीन खां पुछूं था। जी मैरीन। हाँ जी, अब मेरा ख्याल अपनी नेक्स्ट रेसिपी की तरफ आ जाते हैं। ज़रूर। अच्छा, मैंने जो आपसे जिक्र किया कि जिनकी स्किन का प्रॉब्लम है या हाँ। उनको कुछ हेल्थ इश्यूज हैं, तो आपके लिए मैं एक बहुत सिंपल और ये चीज़ जो है हमारे घरों में अवेलेबल होती है और ये सब्जियां आपको मिल जाती हैं। आजकल अनार का सीज़न है, तो अनार से फ़ायदा उठाएं और एक अनार ले लें, एक बड़ी चुकंदर ले लें। मैंने यहाँ पे 2 टमाटर लिए हैं और एक गाजर लिए। अच्छा, ठीक है। इनको ऐसे मोटा मोटा काट लें। सही। और मोटा मोटा काट के आप इसको अपने ब्लेंडर में डाल दें। सही। टमाटर, गाढ़ो गोगड़ू या ॾाढ़ू, अच्छा गजर, सबको डाल दें। चइनी शयुनि खे गॾु विझो। सही है। और इनको पानी लें, थोरो पाणी विझो हिन में। इनको अच्छी तरह से ब्लेंड कर लें। अच्छा, इनखे सुठे तरीक़े सां जूस वांगुरु जूस ठाहियो इन्हनि जो। इसमें ब्लैक नमक वगैरह डलते हैं? अभी हम डालें। अच्छा, वाओ, इसका कलर बहुत जबरदस्त आता है। और अच्छा, जैसे शुगर पेशेंट वगैरह होते हैं वो ये पी सकते हैं? बिल्कुल, ये बहुत अच्छी चीज़ है। ये आपका ब्लड साफ करती है और आपको ताकत देगी। आपको लेजी जैसे आप थकान महसूस करते हैं। अच्छा। वो आप महसूस नहीं करेंगे। सही। सही आहे जी। असांजो थी वियो जूस तयार, गजर जो, टमाटर जो, ॾाढ़ूअ जो ऐं जेको ॻाढ़ो गोगड़ू हुयो उन्हनि जो माशाअल्लाह जूस रेडी थी वियो। इसमें हम डालेंगे चीनी, खंड थोड़ी, एक अच्छा। खाने का चमचा चीनी, हिकु नंढड़ो चमचो, थोड़ा नमक, थोरो लूणु और थोड़ी सी काली मिर्च। थोड़ा कारा मिर्च। काली मिर्च से टेस्ट बड़ा अच्छा आता है। सही। इसमें आप चाहें तो थोड़ा सा वो भी डाल सकते हैं, काला नमक होता है ना। हाँ हाँ, कारो वो भी डाल सकते हैं। अच्छा, अब हम इसमें अच्छी और पानी थोड़ा और शामिल कर दिया मैंने। अच्छा, पाणी असां विझी करे वधीक हिनखे ग्राइंड कंदासीं। हूअं ख़ैर असां वटि हिते एॾी सिंध में एॾी सर्दी, एॾो सीउ त न हूंदो आहे त माण्हू जूस न पी सघे, पर इहो आहे त जूसिस फ़ाइदेमंद इलाही हूंदा आहिनि, बग़ैर त चांहि वांहि जे लाइ इस्तेमाल कढ़ाई देखिए, हल्की आंच करिए। बिस्मिल्लाह। आलू बिल्कुल गल गए। ठीक है। हाँ, ये मैंने चेक किया ना, बिल्कुल गल गए। देखें अच्छे हो गए हैं। हाँ, और अब हम इसमें डाल देते हैं अपनी बिस्मिल्लाह। मैं निकालती हूँ। अब इसमें हम डाल देते हैं अपनी जेके असां रखियासीं शिमला मिर्च ऐं बसर। बसर। सही, ठीक है। और कपड़ा दीजिएगा जी। शिमला मिर्च ऐं बसर हल्का जेके असां फ्राई कयासीं थोड़ा, उहे असां हिन में विधासीं। अगरि इहे असां गॾु ई विझूं हा त बिल्कुलु ॻरी वञनि हा ऐं हुनजो ज़ाइक़ो उहो न रहे हा, ऐं ॾिसण में बि सुठी आहे, असांखे डिश न लॻे हा। अच्छा, मुझे थोड़ा सा पानी भी चाहिए। मैं देती हूँ आपको। कितना चाहिए पानी मेरी? तकरीबन 1 कप के करीब पानी चाहिए। अच्छा, ये लें पानी। हरी मिर्चें, thank you. कोई बात नहीं। हल्की सी इसमें ग्रेवी रखेंगे। अच्छा, थोड़ी रस हुजे, जीअं असां न गिरा ॿोड़े खाईंदा आहियूं त ईअं मज़ो अची वञे। अच्छा, ग्रेवी वाली जो होती है ना सब्जी हो, कढ़ाई हो, जो भी हो ना, अच्छी लगती है। हाँ, थोड़ा सा ड्राई नहीं होना चाहिए ना, होता है ना वो। हाँ, मजा नहीं देता, वो ड्राई नहीं होना चाहिए। अच्छा जी, ये जब तक हो रही है तो हम अपना जो है जूस निकाल लेते हैं। सही है जी। जग मां असां होॾां जग मां कढी हिन जग में असां जूस था विझूं। ठीकु आहे जी, जूस थी वियो तयारु। डिश आउट जे लाइ असां बाउल कढंदासीं, छा कढंदासीं? अच्छा, मैं अब आपको इसका एक तरीका भी बताना है मुझे। अच्छा, छन्नी थोड़ा सा इसको हम छान मैं पकड़ूं? हाँ, चलो ये वठो। असांखे छाणो आहे हिनखे। अच्छा, इसको छान के पीना है? ये थोड़ा सा छाने तो ज़्यादा अच्छा है, क्योंकि ये इसमें जो बीज है ना। हाँ हाँ, तो आपके मुंह में नहीं आएंगे। अच्छा, इसको थोड़ा सा आगे कर दें ऐसे। सही, कलर सुर्ख सुर्ख केॾो सुठो आहे माशाल्लाह, ॾाढो ज़बरदस्त कलर आयो आहे, ॾाढो सुठो थो लॻे माशाल्लाह सां। तव्हां बि पंहिंजे घर में इहा पंहिंजो ड्रिंक ज़रूरु तयारु कजो, पाण पंहिंजे दोस्तनि सां गॾिजी वेही पीइजो ऐं असांखे ॿुधाइजो त सुठी आहे न आहे। असां त ज़ाहिर आहे जेका बि शइ पंहिंजे प्रोग्राम में ठाहींदा आहियूं यकीनन सुठी ठाहींदा आहियूं, तव्हांजे लाइ ठाहींदा आहियूं, त तव्हां पंहिंजे घर में बि ट्राई कयो, असांखे बि फीडबैक ॾियो। थी वियो तक़रीबन। सर्दियों में कौन से जूस आप ज़्यादा पीती हैं घर में या अपने बच्चों को जो पिलाती हूँ? देखिए, सर्दियों में मैं तो खैर सर्दियों में जूसेस नहीं पीती हूँ। गरम गरम दूध, जैसे हल्दी वाला दूध हो गया, बादाम का दूध हो गया, इस तरह से पीती हूँ। लेकिन फल जो सर्दियों में आते हैं वो मैं ज़रूर खाती हूँ। अच्छा, सही है, ज़बरदस्त। अच्छा जी, इसको ऑफ कर दें जी। अच्छा, हमारे पास जो स्पैचुला था, यहाँ पे हम जो एक्सेस है हमारा निकाल लेते हैं। हे ॾिसो नाज़रीन, हीअ रेसिपी बि हिकदमि सां तयारु आहे माशाल्लाह सां। थोरो ई टाइम लॻो पर ॾाढी ज़बरदस्त तयारु थी आहे। प्रेस करेंगे तो जो भी इसका एक्सेस है वो आप निकाल लें। सही आहे, ईअं ज़ोर ॾेई था हिन मां इहो जेको जूस आहे, ज़ाहिर आहे गजर पीसण खां पोइ ईअं थी वेंदी आहे। गोगणू ॻाढ़ो गोगणू बि हुयो, टमाटर भी हुयो। और आप चाहें तो इसको जो लोग पी सकते हैं इसके साथ मिक्स करके वो वैसे भी पी सकते हैं। सही आहे, ॾाढो सुठो। अच्छा जी, अच्छा जी, त अॼु जो प्रोग्राम माशाल्लाह सां ॾाढो सुठो रहियो। महरीन खां अॼु बि असां हिकु नई रेसिपी सिखीसीं ऐं नई तरह सां सिखीसीं, ॾाढो मज़ो आयो अॼु जो प्रोग्राम करे। उमेद थी कयां त तव्हां बि ॾिठो हूंदो, तव्हांखे बि ॾाढो सुठो लॻो हूंदो। हाणे असां पंहिंजी जेका मिक्स वेजिटेबल कढ़ाई हुई उनखे कंदासीं डिश आउट। هي وٺو ڪپڙو. अच्छा महरीन ज़रा आप बताएंगी कि ये रेसिपी कैसे तैयार की आपने? हाँ मैं बिल्कुल बताती हूँ, ज़रा हम डिस्प्ले कर दें यहाँ पे। तो डिस्प्ले के दौरान हम बता सकते हैं। हाँ, मैं बनाती हूँ, 2 मिनट दे दें बस मुझे। मुंहिंजी दिलि जा दर हमेशा खुलियल हूंदा तो ॾे, ॿ टे लुड़क जीअं लए रखियल हूंदा। इसकी आंच थोड़ी तेज कर दें। अच्छा जी, ये वठो असां जल्दी जल्दी हो जाएगा। तेज हल्का सा हम इसमें घी डाल रहे हैं। अच्छा से। अच्छा इन में असां मज़ीद शाइन जे लाइ घी विधोसीं माशाल्लाह। सही आहे। हमारी किचन में पटाखे फटते रहते हैं। हा हूअं बि थींदो आहे। आम हे त स्टूडियो आहे, असां प्रोग्राम था कयूं, पर हूअं बि घर में जॾहिं तव्हां कमु कार कंदा आहियो त का न का शइ किरंदी आहे, भॼंदी आहे। ज़ाहिर आहे थांव हिक ॿिए जे मथां रखियल हूंदा आहिनि, स्पेस घटि हूंदो आहे, त इहो हर घर जो कमु आहे। अच्छा आपको जितना, अगर आप अपने 1 से 2 लोगों के लिए बना रहे हैं तो आपके लिए मेरा ख्याल ये काफ़ी है। और अगर आप ज़्यादा लोगों के लिए बना रहे हैं तो आप इसी क्वांटिटी को डबल कर लें और आराम से आप इसको बना सकते हैं। अच्छा जब तक ये यहाँ पे हो रहा है तो मैं आपको रेसिपी बता देती हूँ। उसके लिए हमने क्या क्या, कढ़ाई के लिए हमें क्या क्या चीज़ें ज़रूरत थी, और ये ले मेरी सब्जियों वाली कढ़ाई के लिए हमने तकरीबन एक प्याज ली जिसको हमने क्यूब्स में काटा, 1.5 शिमला मिर्च ली सॉरी जिसको हमने क्यूब्स में काटा, 2 गाजरें ली उसको भी हमने गोल काटा, स्लैंट उसमें काट लिया थोड़ा, और सब्जियां आप जिस तरह से भी काटना चाहें आपकी मर्ज़ी है, गोल काटें, स्लैंट काटें या क्यूब्स में काटें। अगर एक सब्ज़ी आप एक ही तरह काट रहे हैं तो उसको उसी स्टाइल से काट लें। तीनों चीज़ें ये ले लें। एक प्याज हमने ली अलग से, उसको हमने बारीक काटा, और आलू हमने तकरीबन 2 लिए, उनको भी हमने क्यूब्स में काट लिया। उसके बाद हमने मसालों में हमने लिया ज़ीरा, तकरीबन हमने ज़ीरा लिया 1 चाय का चमचा, और धनिया लिया हमने 1 खाने का चमचा। इसको हमने भून लिया और भूनने के बाद हमने इसे पीस लिया। ठीक है। अब जब हम तेल डालेंगे कढ़ाई में या घी डालेंगे तो वो तकरीबन हमारा 1/4 के कप होगा, या हमने लिया था यहाँ पे 2.5 से 3, इसको होने में 2.5 से 3 जो है हमने घी लिया चमचे खाने के, और उसमें हमने अपनी प्याज डाली। उसके बाद हमने अपनी शिमला मिर्च और प्याज को फ्राई कर लिया, निकाल दिया हमने उसको अलग से। फिर उसी तेल में हमने गाजर और आलूओं को अच्छी तरह से फ्राई किया, और जो मसाला हमने पीसा था उसमें ऐड किया नमक, लाल मिर्च, काली मिर्च, अदरक लहसुन साबुत, ये डाल के हमने उसको अच्छी तरह से भूना। फिर पानी डाल के हमने इन्हें गलाने के लिए रख दिया। उसके बाद जब हमारे आलू गल गए तो हमने इसमें शिमला मिर्च और प्याज जो पहले से हमने फ्राई की थी वो निकाल के इसमें डाल दिए। अब हमारे तकरीबन इसमें फिर हमने हरी मिर्चें डाली हैं, और ये ऑलमोस्ट हमारी कढ़ाई जो है वो तैयार है। हम इसको डिश आउट करते हैं। और ड्रिंक बनाने के लिए हमने 1 अनार लिया, 1 चुकंदर ली, 1 गाजर ली, 2 टमाटर लिए, उनको हमने थोड़ा सा पानी डालकर पीस लिया, और पीसने के बाद हमने उसमें थोड़ा और पानी डाला जिसमें हमने काली मिर्च, नमक, चीनी ये डाल के, और उसमें पानी दोबारा हमने ऐड किया। तकरीबन इसमें 1 से 1.5 कप पानी हमने शामिल किया है, और उसको शामिल करके हमने अच्छी तरह इसको ब्लेंड कर लिया। ब्लेंड करने के बाद हमने इसको छान के निकाल लिया, और जी इसमें चाहें तो आप आइस डाल सकते हैं इसको, चाहें तो आप इसको ऐसे ही कंज्यूम करें। अच्छा मेरा ख्याल इसको निकाल लेते हैं आसमा। हाँ जी निकालो, आप निकाल रही, निकालें। मुझे ना कपड़ा दें, हम डायरेक्ट इसको। हाँ मैं करूँ, आप पकड़ें उसको, हाथ ना जल जाए आपका। बिस्मिल्लाह। क्या करें, ये पकड़े, हाथ ना जल जाए ना आपका, छोड़े। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह, ऐसे नहीं पकड़ना है ना। ठीक है। हमेशा इधर से पकड़ें। नहीं भाई, वहाँ से मेरा हाथ जल जाता। बिस्मिल्लाह। किचन खे बि न हमेशह साफ़ रखंदा कयो, जिते खाइण पचाइण जूं शयूं तयारु थियनि त उहा तव्हांजी टुकड़ी साफ़ हुजे, छो त कोई बि जीत ॼणो हुते अची सघे थो। ज़ाहिर आहे उहो खाधो तव्हांजे पेट में ई वेंदो, इन सां तव्हां बीमार थी सघो था, त इन शइ जो तव्हां एहतियात कंदा कयो। ये जी आपकी कढ़ाई, और इसमें हम ऊपर से थोड़ी सी डालेंगे क्रीम। ये ऑप्शनल है, आप चाहें तो डाल सकते हैं, चाहें तो आप रहने दें। इससे लुक बड़ा अच्छा आता है। क्रीम क्रीम। अच्छा नाज़रीन, अॼु जो प्रोग्राम करे बि माशाअल्लाह सां ॾाढो मज़ो आयो। अॼु बि हिकिड़ी असां नई रेसिपी सिखीसीं, असांजी सोच में हिकु अलॻि वरी इज़ाफ़ो थियो। त आचर जी शाम कुझु न कुझु मुख़्तलिफ़ असांजे प्रोग्राम में ठहंदो आहे, कुझु ज़बरदस्त पचंदो आहे। मां यकीन थी कयां असांजे प्रोग्राम खे तव्हां ॾिसंदा हूंदा, ऐं हा ॾिसण खां पोइ जेका बि रेसिपी तव्हांखे सुठी लॻी आहे त महिरबानी करे असांखे ॿुधाईंदा ज़रूरु कयो त हीअ तव्हांजी रेसिपी सुठी लॻी आहे, जो प्रोग्राम पसंदि आयो। ख़ुशी थींदी आहे असांखे। यूट्यूब ज़रिए बि असांजो हीउ प्रोग्राम तव्हां ॾिसी सघो था। इन सां गॾु असांजे प्रोग्राम जो वक़्तु तक़रीबन ख़त्म थी चुको आहे। महरीन, तो इजाज़त लें? बिल्कुल, हमें इजाज़त दीजिए, हम ज़रूर हाजिर होंगे एक नई एपिसोड के साथ। तब तक अपना बहुत ख्याल रखें। अल्लाह हाफ़िज़। अल्लाह हाफ़िज़।